क्या नाम पड़ेगा आपका? चंदा रिपोर्टर। चंदा रिपोर्टर। हाँ। अच्छा, हई कौन तरीका हो तहार? जौन ऑडियंस मांगे ना ना उहे तरीका है। अच्छा। आ तूहू तो रिपोर्टिंग करेला। हाँ। तू तो कहीं रामायण महाभारत तो दिखावेला ना, अच्छा। इहे दिखावत होइबा। कौन हई? हाँ। कहे के तो भोजपुरी में सब कोई गावेला बजावेला, चाहे न्यूज लेवेला, चाहे कुछ भी और कीर्तन गावेला, चाहे कुछ भी हो सो होकेला। बाकी एगो बात बोलत बहुत हमारा शर्म आवता कि एगो लड़की लेडीज होके मेहरारू होके रिपोर्टिंग करतिया, जे कि ओकर नाम बाटे चंदा राजपूत। जवन रउआ सबके स्क्रीन पर लौकतिया, एकर नाम बाटे चंदा राजपूत, जे कि बहुत ही बड़ा माधरचोद हिय। तो हदेवल चाहता नहीं कि भोजपुरी में तो सब कोई गाना गावेला, अश्लील गाना गावा। सरकार एक का कइले बा कि सरकार एक सब गाना के जैसे जौन भी गाना अश्लील आवत ओकरा के सरकार बैन करवा देले बा। गाना बाजी तो हयार भी हो सकता या कुछ भी हो सकता। बाकी ई कहानी के कहले के जे बोल के गाड़ी दे के बोली ओकरा का होई? जब गाना के बैन होगा तो एहू पे बन लगे के चाहिए नू। ये ऐसा रिपोर्टर हिय कि जे कि ऐसा शब्द बोलत कि तारा सामने हमारा अभी बोले में तारा लोग के सामने अभी शर्म होता। कहे के तो माने ऊपर से नीचे, नीचे से ऊपर के पीछे बीचे सब नाम धो दिले बिया अश्लील में। एकरा से कोनो अंग बाचल नहीं थे। जौन भी होके अश्लील शब्द पूरा माने खत्म अश्लील शब्द सब बोल दिले बिया। तो एकरा का करे के चाहिए तुम लोग बताओ लोग? रेलैया चालू करे के बा कि नहीं करे के बताओ लोग कमेंट बॉक्स में जरूर।